अगर तोरे सोचो था कि मोके रोस्ट करेगा हो तो तोरे बिल्कुल गलत सोचो था यार। मोके मोर इज्जत बहुत ही प्यारा है नहीं, मैं अपन इज्जत नीलाम करे नहीं चाहो ना। Hello guys, this is AK. तो कैसे ना तोरे, आशा करतो सबको ठीक आओ यार। तो आज मैं तोहर एक नया वीडियो लेके आओ, तो welcome करो तो तोहर मोर नया वीडियो में गिन। तो चला वीडियो को शुरू कर बिना देरी कर ले। तोरे बिल्कुल सही गेस कर ला, मैं बात करे जाता फलनागर बेटार के बारे में। अगर तोरे सोचो था कि मोके रोस्ट करेगा हो तो तोरे बिल्कुल गलत सोचो था यार। मोके मोर इज्जत बहुत ही प्यारा है नहीं, मैं अपन इज्जत नीलाम करे नहीं चाहो ना। मैं इस बात करे जाता फलनागर बेटार के बारे में। तो हाँ, स्टार्टिंग में फलनागर बेटार कुछ रोस्टिंग वीडियोस डालो थे, बहुत ही कुछ गंदा टाइप कर, अजीब टाइप कर रहे। अब कुछ दिन पहले जो हो ही रहे समाज का दिन बैठ रहे तोरे शायद ये सब वीडियो ये सब मतलब यूट्यूब पर जरिए ही जाने के पारला हुई बा अदर्स कोनो साइड से जाने के पारला हुई। जब घर कुछ दिन बैठ रहे जब समझाल गेलक तो उ टाइम का हलक जे ओकर जे अकाउंट हो से बंद करल गेलक, ठीक है बंद कर देवल गेलक। बट का हलक जे ओकर जे अकाउंट में जो पुराना वीडियोस मन रहे उ सब वीडियो मन के डाउनलोड करके फेक अकाउंट खोल के फेक आईडी से कोनो वीडियो मन के मतलब चलाए लागे। और मैं देखो नहीं यार एखन तक ले वीडियो का व्यूअर्स बहुत ज़्यादा होत हैं यार। तोर से गुजारिश कर जो सब फेक चैनल करती मन के ना देखा, तोरे वीडियोस मन के ना देखा और ज़्यादातर थी ना करा शेयर और ना करा काले की सब फेक अकाउंट खोल के उकर नाम से ही वीडियोस मन के चलाए लागे हैं। तो कुछ वही प्रकार का एक बात है। कुछ दिन पहले हमारे जो यूट्यूबर्स मन रहे न्यू रोस्टर्स मन उन का करते रहे जो फलनागर पुराना जो वीडियोस मन रहे से वीडियोस मन के लेके उके रोस्ट करते हैं। तो वो रोस्ट लेके बहुत सारा ऐसा आदमी रहे जिन्होंने उनके रोस्ट करते रहे, जैसे कि एक रहे हमार कीर्ति एक का, यही नहीं अभी और सुनिए, एक हमार शायद नाम के भुला गए ओकर मैं, ठीक है। तो दुई तीन जन बहुत जन का जन रहे जिन रोस्ट करते रहे। तो भाई उमर के डिस्क देख ले बंदा के एक गाना निकला है, ठीक है बहुत ही खतरनाक फाड़ू गाना है कि यार मोहे तो सुन लो बहुत ही मजा लगलक, तो बहुत ही इंटरेस्टिंग लगलक मोहे गाना तो यार। तोहर के जरूर सुनाए चाहूँ मैं एक बार ये गाना सुना और गाना कर मजा ले और मुझे जरूर बतावा कमेंट में कि कैसे तोरे गाना लगला, ठीक है। कैस्ट नहीं लेकिन सीता भी नहीं, फलना रे हेलना सामे लेकिन पीएल भी नहीं, फलना कर बेटा के जे भी रोस्टिंग करी मार को ऐसा साला जैसे तोर बाप भी नहीं थपड़ा है, कबड्डी चूर बेटा खेले है बहुत। तो ये है कि वो डिस गाना तो जे टू फलना कर बेटा टू बना है और उकर संग हर एक जन से तो रिकॉर्ड करवा है। असल में गाना कर जे क्वालिटी से थोड़ा लो क्वालिटी करके काले गाना तो फोन में रिकॉर्ड करल है, कोनो प्रोफेशनल स्टूडियो में करल नहीं कि यार। तो तब भी जे अनुसार से जे में फोन में करल जाए जैसन गाना तो है कि यार बहुत ही खतरनाक है। तो मुझे तो स्पेशली मुझे तो बहुत ही अच्छा लगला गाना तो। तो यार तोरे के भी कौन जी गाना के एक बार अच्छा सुनबा काहे कि गाना तो बहुत जल्द आवे कर है कि गाना कर पर कर वीडियो शूट में चले लागे। तो कुछ शायद ही महीना या फिर अभी महीना तक ले गाना तोरे के मिल जाई फलनागर बेटा कर जो यूट्यूब चैनल एक सेकर में गिन। तो यार बस इतना ही कहबो और ज़्यादा कुछ नहीं कहबो। आज कर वीडियो के ये खत्म करेला, ठीक है। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक कर देबा, अगर मोर चैनल में नया तो सब्सक्राइब कर देबा, ठीक है। अगर साथ साथ में संग से भी शेयर करबा वीडियो के, ठीक है। तोरे मन के मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक लगे राम राम। तेरे भाई का नाम क्या है? नाम है FKB। तेरे भाई का नाम क्या है? लौंडे सुन के बता then FKB के है के। वीडियो नहीं बतलाक जे तोर भाई ने नहीं देखे। वीडियो अपना रोस्टिंग रोस्टिंग खतरनाक की सबके पसंद की रोस्टिंग रोस्टिंग अलावा रोस्ट की नहीं भी कोई पाप किए कर दिए जुगाड़ कैसे भी रोस्ट कर लिए। जो भी है आज मेरे पास मैंने रोस्ट किए। रोस्टिंग के छोड़ फलना डुअर्स का टॉप है के। दुनिया भर का रोस्ट करना काम अपना रोज का। इतना सारा वीडियो लेकिन रोस्टिंग टिकटॉक का अंडी मंडी संडी करके कर देते हैं रोस्टिंग जो एक नंबर में आ जाए।